शिव महासागर में सभी श्रोतावां ने राम राम, जय माता जी री, निवण प्रणाम। आज आपां एक दृष्टांत सुणावां। तो सा पहली री टाइम रे मांयने रावजी जाता जाचने वास्ते जजमानी रे मांयने, तो एक नगर रे मांय ठाकर विचार करियो के भाई रावजी आपणे ठेठ हूँ बूढ़िया आवता एन वे गुजरगा न हवे नी खासा बर हुगा। कारण कांई हियो? एवो नी एवो, लारे कहतो बाणे कहता बायां है या कोई टाबर टूबर आणजा भाणजा आया कोनी, एन कुण है जिको जाचने वास्ते आवे? पागती कोई रेवाण हते ही, सभा भेळी हुयोड़ी, आ आकड़ा ताड़ सभा जुड़ियोड़ी। वठे ठाकर साहब गया, तई रे मांय जान कियो सा म्हाणे रावजी आवे, पण हमार खासा बरां में है जिको आया कोनी। एन हमें जे बे नी आई तो कोई परिवार में, बीजा में या कोई जाचक कवि राव है ही जाणीकार, बीने जिको म्हाणे राव राखां। ओ देखन वे बिजोड़ा राव बोलिया, रावजी देखन कियो, तो ठाकरां आपरे केड़ा रावजी चाहिजे, जिको आप राखणी चावो? तो ठाकर साहब देखन बोलिया, कियो देखो, म्हाणे रावजी एड़ा चाहिजे, पिंगल मद को कोक पड़ियो, दध अगसर नी कवि ने भाखणो है। गुणवान घणो बिना मान रेवे, ऐसी बात ने ताकणो है। गांठ को खाई सभा ने रिझाई, ऐसो कविसर आन मिले तो जरूर म्हारे एक राखणो है। पहल पोत केवे के भाई पिंगल पढ़ाई है, भाई पोथी रे मांयने पिंगल भाषा रो उपयोग हुए लिखीजे, तो ई पिंगल रो बड़ो जाणकार रहणो। और जजमानी रे मांय जावे, कोई वार्ता हो जावे, कोई जजमान हूँ छोटी मोटी लड़ाई झगड़ो बोला चाली हो जा, या कणई जजमान एक बिदागरी दक्षिणा दान रे मांय कम ज्यादा कर देवे, तो मुंडा हूँ आखर है जिको कटु वचन गलत नी बोलणो, दध अक्षर नी भाखणो। आठ दध अक्षर रो जाणीकार रहणो, र, ज, ग, ण, त, ब, द, आठ दध अक्षर। दूहा में, छंद में, सुरटा में, कविता में, मंत्र में, चौपाई में, श्लोक में, हर चीज रो है जिको बिने भान जाण हैणी। और दध अक्षर रो टाळण आळो हैणो। अब कणई मानसिक बिदागरी देदा, नी दिरीजे तो आपरे कनूं खाड़ खर्चो करने माणो मान राखणो। गुणवान वेद शास्त्रां रो ज्ञाता कवीश्वर रहणो, दूहा छंद रो जाणीकार। और कणी आव आदर हुवे, नी हुवे, मान सम्मान, तो भी मन रे मांई क्रोध नी लावे, एन आपरे घर परिवार हूँ बढ़न माने। जजमान ने एड़ो अगर कोई कवि हुवे, आगला माने आता बूढ़िया रावजी जेड़ो, तो म्हां ई एक पाछो राख, कासा भर ऊगा बाणे तो कोई आवे कोनी। जणा आगे आगे वार्ता करी, कई राव आया और रावळे ठाकरां रे उठे जाचने गया, पण वाने बे मान्या नी। अब बाणे राव है जिको लई बा पोथी आई, बण खने जिको थोड़ो इतो जाणीकार नी हो। ना वे ठाकर रावजी आ जिका देखन कियो, जिका दूजोड़ा रे आया बे, कियो सा देखो, एड़ा रावजी है जिको थे होदो, पण एड़ा मिलणा बहुत कठिन है। कियो कीकर? कियो यूं कठिन है, चेत रो मेह दुर्बल री देह। चेत रे महीना रे मांई बरसात हुयोड़ी काम री नी, दुर्बल आदमी री देह आठ पोर हुतो रे। और मल मूत्र है जिको बिछाणा माचा में करे, तो विन विचे शरीर छोड़ियोड़ो छो। बिन तिरिया आगे कछु न कछु, स्वाय की माय बिना दल राय, बिना पे गाय कछु न कछु। होळी रो भूप, चंडाळ रो रूप, उजाड़ रो कूप कछु न कछु। देवे ही नी दान, राखे ही नी मान, तो एड़ो जजमान कछु न कछु। के भाई दान ही नी, मान ही नी, जणा कांई काम आवे। चलो दान कम देवे या कणी थोड़ो दिरीजे, ज्यादा दिरीजे, पण मान सम्मान तो हुवे। तो वे रावजी कई जगह पतो करियो के भाई फलाणा नगर में एन रावळा है ठाकर साहब रे, रावजी कुण हा, कुण नी हा। तो वाने वे वार्ता करी जणा वे गया। तो वठा रा वे बहुत ही बुद्धिवान ठाकर साहब गुणी, पण पहली री टाइम रे मांई राजा महाराजावां री टाइम रे मांई परीक्षा लेवता। तो वे मन रे मांई विचार करियो के भाई आपां ही है जिको रावजी री परीक्षा करां। आपणे रावजी है जिको किताक समझदार जाणीकार है। ओ देख विचार करन रावजी ठाकरां रे गढ़ रे आगे, दरवाजा रे आगे गया और नाम लेवणा हरू करिया, पीढ़ियां रा वंश परंपरा रो बखाण करियो। ओ बखाण सुण एन बारे आया, ठाकर साहब आया, तो बाण कने एक मोटो भालो हाथ रे मांई एन लेवरा हामी आया, परीक्षा करी के भाई राव कांई केवे। एन आन आवो रावजी, आवो रावजी, आवो रावजी। ओ वो भालो आगे करियो। तो हमें आपने अर्ज करां, बी भाला रे आगे रावजी कीकर जावे। धीरे धीरे पाछा पग हिरकिया रावजी गया, नौकरां ने कहन आडो दे दियो। रावजी विचार करियो, भाई कीं कोनी, हाल ही तो आपणे जाण पहचान ही है कोनी, एन में नी है, एन ठाकर साहब आपां ने हाल पहचानिया नी। चलो अबार तो कीं कोनी, हुगन सही विया कोनी, बळे कणे आवां। यूं विचार कर बळे साल भर हूं आवे तो वो आगे ही काम। बळे साल 2 साल हूं आवे तो वो भालो लेन आवे, परीक्षा करनी बाणे। एक दिन एक कोई कवि हा राव जी, मैं आपने अर्ज करूं, देखन कियो भाई, एकांत रे में बैठा बैठा बातां करी, कियो म्हाणे एक नगर रे में ठाकर है, बहुत ही समझदार, ज्ञानी, गुणवान, विवेकी। पहली पिताजी जावता तो खूब दान दक्षिणा दान देता और आदर सम्मान करता। अन खूब सोना रा दान, पोशाकां, चांदी रा दान। पण हमार 10-20 बरां रे मांई दान कम कर दियो। अरे यूं कीकर कम करियो? कियो सा जावां घणे, पण केवे आवो रावजी, आवो रावजी, तोई माणो जाईजे नी। दूजोड़ा देखन कियो पछे आवो रावजी, आवो रावजी, आवो राव साहब केवे, एन तोई नी जाईजे। कारण के मैं केवां कांई, आगे है जिको भालो राखे हाथ रे में। आ भाला रे आगे कीकर जावां? आदर करे, मुंडे हूं शब्द सही केवे, पण आगे राखे भालो, आवो रावजी, आवो रावजी, बी भाला रे आगे कीकर जावां? और ठाकरां ने जिको परीक्षा लेणी के भाई राव है जिको कांई करे न कांई उत्तर देवे। अब बीजोड़ो देख न कियो जणा हमके आपां हालां। वो आपरे कियो यूं करो, नंबर आयो जांचने जावणो। एक मोटो बांस है जिको लकड़ी रो मंगायो और बांस रे आगे है जिको हाथ 2 हाथ लोह रो छोटो भालो लगाई दी। और बी राव ने ऊंचाई दियो, नाम लेवणा हरू हुया। ठाकर साहब रे परिवार वंश रो बखाण करियो। ज्यों ही बखाण आपरे कोड़ी रे मांई, कमरा रे कक्ष रे मांई उतारे कानां में गियो। शब्द रणुकार एन विचार करियो ठाकर साहब, कियो भाई रावजी आयगा, पण आपां तो परीक्षा करनी। ओ आगे ही भालो कुणा में पड़ियो, उठान गया। आओ रावजी, आओ रावजी, आओ राव साहब, आओ रावजी। आ वो भालो है जिको रावजी रे आगे। कियो लो, हमें आपाणो है जिको बांस लाओ। आओ लंबो बांस कर आमीन। आया ठाकरां, आया ठाकरां, आया ठाकरां। अब रावजी आळो भालो तो है जिको ठाकरां आळो पड़गो ओछो छोटो। एन रावजी रो बाणो लंबो। तो पहली तो कई बार रावजी लारे हिरकिया। अब ठाकर साहब लारे गया, एन ठेठ कमरा रे आगे जान ऊभा, लारे लारे रावजी। कमरा में माचा डलिया गंदा दरिया बिछायोड़ी बैठ। ठाकर साहब विचार करियो मन में, कियो वाकी रे मांई ओ राव कवि। जां नहीं पूगे रवि, उठे पूगे कवि। जठे सूर्य री किरण नी पहुंचे, वी जागा कवि री कल्पना पहुंच जावे। कवि री कल्पना। आ दूहा, छंद, सुरटा, कविता, सिलोक पहुंच। अब मन में विचार करियो, कियो आई तो गा आपणे, पण आणां ऊं कांई हुवे? दान दक्षिणा तो आपां देवां जणा ही। कियो भाई रावजी आया हो, पण हमें म्हारी एक ही शर्त है, और वा शर्त आप पार घालो, एन म्हाणी शर्त मानो तो कोई बात बणे। और पछे आपने खूब दान दक्षिणा और पोथी बचा और अच्छो सोना रो दान, कड़ां रा दान, फूलां रा दान, लूंगां रा दान, पांचूं वस्त्रां रो दान देवां। पण म्हारी एक बात माननी पड़े। रावजी देखन बोलिया, कियो कांई बात मानां सा? कियो हुकम, और कोई बात कोनी, मने कहाणियां सुणावणी, बातां सुणावणी, पूर्वजां रा इतिहास सुणावणी, घर री कोई वार्ता, घरबीती सुणावणी, दृष्टांत, चुटकला, विनोद री बातां सुणावणी, हंसा रा चुटकला, किस्सा सुणावणा, और वीर राजा विया बांणी बातां सुणावणी। तो आप तो सुणावो बातां, एन मैं देऊं हुंकारो। कवि लोग के नी के भाई बात में हुंकारो, फौज में नगारो, अन बूढ़ा आदमी रे गेडी लकड़ी रो सारो। आ गेडी रो आरो हुवे जणा गुड़को ओरो लागे, एन बेई जई ओरो, कठे ठोकर नी लागे। तो हुंकारो हुवे तो हुंकारे बात आछी लागे। पण केवत में के भाई देणो ना हुंकारो ही दोरो। पण ठाकर साहब कियो मैं है जिको हुंकारो देवां और आप केवो बातां। अबे बातां हरू करी, एक की, दो की, चार की, पांच की, हात की। और रावजी केवे ठाकर साहब हां सा, रावजी केवे ठाकर साहब हां सा, रावजी केवे ठाकर साहब हां सा। अब मन में विचार करियो, कियो बेटो, राव सोचियो, कियो ठाकर साहब आपणी लेवे है परीक्षा, एन बातां आपां कितीक सुणावां, पांच सुणावां, 10 सुणावां, 20 सुणावां, 50 सुणावां, 100 सुणावां, आखिर में एड़ो आई। और ठाकर साहब कियो भाई महीनो लागो, 6 महीना लागो, 12 महीना लागो, आपणे नित कर्म कर, नहाई धोई भोजन कर, एन रोजीना बातां चालू करन बैठ जावां। और आराम करनो है जणा पाछो आराम कर लेवां, भळे पाछी बात आपणे स्टार्ट कर देवां। तो थाणी बातां बंद नी होणी, मारो हुंकारो बंद नी हुवे। ओ यूं मन रे मांई विचार कर कियो भाई ठाकर साहब, हुकम, आगे पुराणी टाइम रे मांई कोई खेती करी और एक नगर रे मांई एन गरीब आदमी आगे किसान रियोड़ा, तो खेती एड़ी करी, खेती रे मांई हिलगी कोई तीड़ी, तीड़ी एड़ी हिली जिको करोड़ों री तादाद में, करोड़ों री तादाद रे मांई तीड़ी हिलगी, तीड़ी हूँ खेत भरी। अब थाने जिको बडेरा पुरुष कियो भाई कांई करां, तो आगे काम करण आळा खेत में किसान देखन कियो सा यूं करो, ओ 200 हाथ ऊंडो बेरो कुओ, इरे मांयने हगळाई तीड़ी ने है जिको भेळी कर, अन ऊपर है जिको पत्थर हूं बंद कर बेरा ने ढक। खाली तीड़ी एक उड़े जित्ती जगह राखी। अन कियो भाई यूं करो, आपां तो क्षत्रिय हां। अन किसान कियो भाई म्हां घणी धरती माता ने कर्षण कर अनाज उत्पन्न करां, पण तीड़ी ने मारणो पाप तो म्हे नी लां। तो पहली कांई के कई तीड़ी ने बूरता, बाळता, अन मारता। ए देखन कियो के भाई आपां तो उड़ावां। अब 200 हाथ ऊंडा बेरा रे मांई तीड़ी भेळी करियोड़ी एक एक उड़ावे। तीड़ी उड़ी फार, ठाकर साहब कियो हां सा। तीड़ी उड़ी फार, रावजी केवे, अन ठाकर साहब के हां सा। तीड़ी उड़ी फार, हां सा। तीड़ी उड़ी फार, हां सा। तो पहली तो खाली बातां की 2 दिन, 4 दिन, रावजी ने है जिको पसीनो होतो। अन बातां केवता टाइम लागती, ठाकर साहब रे तो हां सा कहणो। अब हुंकारो हगळी चीज रे मांई लागे, फार हां सा, फार हां सा। तो अब बीं में हुंकारो है जिको क्यूं दिरीजे, फर फर में। जणा देख विचार करन कियो भाई देख लो हमें, अन आगे बात ले जाओ राव साहब, अठे है जिको बात कांई रोकी फर फर रे कने, आगे ले जाओ। कियो भाई आगे हमें ले जावणो म्हारे हाथ में नी। हाल तो आ तीड़ी उड़ी पूरी खेत हूं बारे काढां जणा है जिको जाई। अन बारे काढणी आपणे कांई हारे कोई एक दो तीड़ी थोड़ी है जिको बारे काढ सकां। आ तो कोई हजारों री तादाद रे में, लाखों री तादाद में। तो मैं काढूं, उड़ाऊं, अन आप दो हुंकारो। कियो सा, इमें तो कोई तीड़ी में हुंकारा आज लागे न कोई काल।